एजा कोनो नहीं खसो इन्हें हमारा लघु शंका होए पड़ी। अरे बाप रे बाप कोनो नहीं खसो ए तबाह कक धदलन सर मर्द हमारा तबाह कक धदलन सो गोड़ लगे बाबा। ओ गोड़ लगी। तरीका का तोहनी के भर दिन गोड़ लागी बाबा कइले रहल लोग मत तो बाबा ही तो गोड़ ना लगी। कौन के रवे घर हम जात रहे कहेला पूछे कर को सवाल थी काची पूछे कर है कि पितरपक अभी कोई दिन तक चली जाए कि हमर गए पितरपक तोहने जौन हिसाब करलो स जात रही सासर अंतर दू जोड़ जात ले ले जौन हिसाब के घरे आके पूछे के चाही अरे हम घर तो जात नहीं तो रास्ते में भेटा गई नी घरे आके पूछे के चाही पितरपक एतवार ले पड़ी आउ कुछ ना ना ठीक बात जय रवा खराब हरिओम ठीक है। हरिओम ये जहां तहां तबाह क के धो देवलन से हमारा परेशानी अब बर्दाश्त से फालतू हवा ये प्रभु अब हमारा बर्दाश्त से फालतू हवा ये जे झोलाड़ी बा जंगल झाड़ बा ये जे कोनो जिया प्राणी नहीं है सो अब हे भगवान अब हमारा से अब बर्दाश्त से फालतू बा तो कान के कनौटी चढ़ाव बस गोड़ लगी बाबा तेरी कफे में कोनो आगी लग महाराज तोहनी के जब पोजीशन पर चलानु तब तोहनी के गोड़ लगी बाबा और कत कहे बाड़ो महाराज तो तोहनी घरे दुआरे ना आवे के चाही घर ही तो गई रही वही जैसे आवत है तो कहलन कि बाबा सोन में नहाए गई हमें सोन सुनी में सुनी बाबा अरे कहते कहिया चढ़ता नवरात्र अरे ये तवार तकले तो अभी पितरपके रही आ सोमार से चढ़ी दशहरा सोमार से चढ़ जइनु दसई चढ़ी हां तने बतिया पूछे करे ठीक बा हम जाई थई मरदे बाक के हरिओम बाप रे बाप अभी जब बुझाता कि कोनो जीवा प्राणी निखे अब हमारा बर्दाश्त से फालतू बा ए प्रभु अब की कोनो न तो है ए प्रभु अब बर्दाश्त से फालतू बा ए प्रभु इहो लफड़े हवा कनैठी चढ़ावा बाबा गोड़ लगी तरीका फिर कौन आ गिरा अरे बाबा वो काम रहे का काम रहू रे घर गई रही कहेला तो घरवा के लोग कहलक नु राहुल हां कि बाबा ओनाही पधार देने निकलल हमें कहेला अरे यार हम जाई तनी दूसरा जगह आ तोहनी के हमार पीछे निखस छोड़ पर्व त्योहार में निखस छोड़ तो पर्व त्योहार खातिर नु रउआ भी जाई त का करे जाई तो घरे ना गई रहत तो घरे गई रही त घरे आइता स अरे तो घरे तो गइले रही बिना मतलब के बात घरे गइनी नु अच्छा घरे रात मलकिनी कहले कि पधार देने गइल हमें तो कहानी है नु हां कि एथी पट कहिया खुली बाकी रुक ना है अरे बताई ना जल्दी हमरो जाए के बा तो रुक जो अरे शिविर लागत है जाए के बा हमरा शिविर लागत है स्कूल में आई लेक शिविर लागे कागज पत्र होला अच्छा हां तनी बताई जल्दी हम जाई तो अब की पट खुली हो 28 तारीख के 28 तारीख के 28 के खुली हो ठीक बजाई थी तब जो जा था अब हमारा से कोनो जनिया हो चाहे कोनो जनी काहे ना केहू होखे प्रधानमंत्री है तो अब हमारा कुछो अब ना बताए पहले लघु शंका तब हुई मन शांता हां गोड़ लगे बाबा तरीका फिर को लगी रे बाबा एगो तो बतिया भुलाइए गइनी मेहरारू कहला के नु कि गोधन कहिया कुटाई अरे गोधन फोधन कागज तू तो अपने गोधन कूट देबे रे बुढ़वा हमार जान ले ले सही यार तो डेट बता दी ना आह बर्दाश्त फालतू बा का भइल अरे लघु शंका यार तोहनी करने खोज हम लुका के गोड़ लगिला बाबा अरे खुश रह बाबा गोड़ लगी फिर देखी ना फिर पीटा कत हां ओहो तो रुक जा 10 मिनट ना रोकी ना बाबा एथी कहिया दिवाली कहिया बाबा हट सब सुनी ना बाबा बताई ना बाबा ए बाबा देख बताओ थे 10 दिन तो सही 5 दिन सही खाली पूछाई थे कहिया बा हम गोधन 16 दिन पर सोहराई होला अच्छा गोधन हां
अब हमारा से बर्दाश्त से फालतू बा। हाँ। कान ध्यान से सुन लो लोगिन, कान हाँ। खोल दो लोगिन। हाँ, खोल ले, खोल ले, बोल। 28 तारीख के पट खुल जाई हाँ। और 2 तारीख के दशहरा चढ़ जाई। अच्छा। ठीक नु? चढ़ दे कि बाओ दिन हाँ 2 तारीख नरबसा गइल बाड़ी के। अरे दिमाग खराब कइला से हमार। हाँ बाप रे बाप। दिवाली कहिया बा और 20 तारीख के दिवाली बा। हाँ। ओकरा बाद गोधन होई। हाँ, ठीक नु? छठ ओकरा बाद छौवे छठ। अच्छा 6 दिन के बाद अच्छा, यानी 27 तारीख के। ओहो ए बाबा सुनी सुनी आ गंगा स्नान कहिया बा अरे गंगा स्नान हो गलो सके। गंगा स्नान छठ दीपावली पूछो तड़स आज जान ले लो सब। आ गांव घर में हाला खोर बस हम जानत हई कि लोटा बाबा होइसे रहे जा स। ई का होला ओ बाबा अरे भाई तोहनी के गंगा स्नान अरे। करवा दे मोतिये में भिंगा देलो फालतू रहे तोहनी के तना दिन से रखले बा बड़ा बसाई थवा बाबा अरे तोहनी के सुना गांव में हाला मत करियो तो हाला होई हाला मत करियो तो जजमनी का छूट का गयो मन का छूट जाई।